में सारियां गल्लां ईश्वर आह्ले पासों हन, जिसने मसीह दे जरिए अपने कन्नै असां दा मेल मिलाप करी लित्ता, असां गी समर्थन दित्ता ते असां गी अपनी संगत च लेआई हन ते मेल मिलाप दी सेवा असां गी सौंपी दित्ती ऐ। वचन 19, अर्थात ईश्वर ने मसीह च व्यक्तिगत रूप कन्नै मौजूदगी होई के अपने कन्नै संसार दा मेल मिलाप करी लित्ता। इत्थै मुड़ी के लिखेआ ऐ कि उन्हां दे मनुक्खां दे अपराधां दा दोश उन्हां उप्पर नेईं लाया, उन्हां गी रद्द कीता ऐ। ते उसने मेल मिलाप दा वचन असां गी सौंपी दित्ता ऐ। दिक्खो, में हुन कुछ ओह्दे बारे बहुता उत्साहित आं जेह्ड़ा में जानदी आं कि ईश्वर ने मेरे लेई कीता ऐ। ते में इतनी उत्साहित आं कि मसीह दे जरिए ईश्वर दे कन्नै मेरा मिलाप होया ऐ ते उन्नै मेरे उप्पर अनुग्रह कीता ऐ ते पापां गी रद्द कीता ऐ मेरे। ते हुन में मेल मिलाप दा ओह् संदेश पहुंचाना चांह्दी आं होर लोकां तक। इसी तरीके कन्नै खुशखबरी फैलांदा ऐ। पर जे कदें तुसें ओह्दे बारे च उत्साहित निं होंदे जेह्ड़ा ईश्वर ने तुं'दे लेई कीता ऐ, ते तुस कुसै होर गी ओह्दे बारे च दस्सण दे लेई इन्ने उत्सुक निं होंग। पर जिसलै तुं'दे च जरूरी उत्साह होंग, तुं'दे लेई मता औखा होंग चुप रैह्ना। चलो, में इत्थै बी कही दिन्नी आं कि कि'यां कि मिगी हर सभा च घट्ट तो घट्ट इक बारी कहना चंगा लगदा ऐ, "प्रभु, इसी करी के नेईं मरे ताकि तुं'दे गी धर्म लब्भे।" मते लोकां दा इन्ना हारेआ होया मसूस करन दा इक कारण एह् ऐ कि केई बारी, केई बारी, पर हर बारी नेईं, धार्मिक संस्थावां तुं'दे गी कायदे कनून दा ढेर दिंदियां हन, जिन्ना गी तुं'दे गी पालना करना होंदी ऐ। एह् करो, ओह् करो, एह् करो, ओह् करो, ओह् करो, एह् करो, अपने बाल कट्टो, अपने बाल बधाओ, कपड़े बदलो, एह् करो, अपना मेकअप करो, गैह्ने पैह्नो, बगैरा, बगैरा, बगैरा। तुस बहुते व्यस्त होई जंदे ओ बाह्रियें कम्मां च ते हर बारी नाकामयाब होंदे ओ। इस करी के तुस रोजाना दुखी होंदे ओ। सोचो, केह् होंग जे अस तुआरे गी गिरजे च खलोई के एह् गलाई सकदे हां, "में ईश्वर दा धर्म हां मसीह च, मिगी मेमने दे लहू कन्नै नुआया गेआ ऐ, ईश्वर दा मेरे उप्पर अनुग्रह ऐ, मेरे पापां गी माफी लब्भी गेई ऐ।" वचन 20, 30, 1 कुरिन्थियो 5:29, सो अस मसीह दे राजदूत आं। हालेलुया। मन्नो, ईश्वर असां दे जरिए समझांदा ऐ, अस मसीह दे व्यक्तिगत प्रतिनिधि दे तौर उप्पर मसीह आह्ले पासों विनती करदे आं कि उस अलौकिक अनुग्रह गी ग्रहण करो जिसी प्रस्तावित कीता गेआ ऐ ते ईश्वर दे कन्नै मेल मिलाप करो। ते अज्ज में तुसां गी ओह् संदेश कन्नै आई हां जेह्ड़ा पौलुस ने रोमियों गी दित्ता हा। मेरा तुसां अग्गें निवेदन ऐ कि मसीह दे कन्नै मेल मिलाप करी लो। मेरा निवेदन ऐ कि उस उप्पर विश्वास करो जेह्ड़ा बाइबल च लिखे दा ऐ। एह् विश्वास करो कि तुं'दे कर्जे रद्द कीते जाए हन ते ईश्वर तुं'दे कन्नै गुस्से निं हन। तुं'दे गी दोश ते अपराध दे अधीन रौह्न दी लोड़ नेईं ऐ। में तुं'दे गी लापरवाह जीवन जी के पकड़ च आन दा तरीका निं दस्से करदी आं। मेरा मतलब ऐ, में उन्हां लोकां कन्नै गल्ल करे करदी आं जेह्ड़े ईश्वर कन्नै प्रेम करदे हन ते रोजाना जिन्ना मुमकिन होए उन्ना उत्तम करन दी कोशिश करदे हन, पर ओह् सब दे विच असां कोला गलतियां होंदियां हन। ओह् गलांदे हन, "मेरा निवेदन ऐ कि उस अनुग्रह गी ग्रहण करो जिसी मुफ्त सौगात दे रूप च प्रस्तावित कीता गेआ ऐ ते ईश्वर कन्नै मेल मिलाप करो।" तुं'दे गी एहो जिहियां गल्लां सोचनियां चाहिदियां ऐ, "ईश्वर मिगी प्रेम करदे हन, ओह् मेरे कोलों क्रोधित निं हन। ईश्वर दी मेरे जीवन दे लेई इक चंगी योजना ऐ। में ईश्वर दे कन्नै स्हेई स्थिति च हां।" तुस बड़े उत्साहित ओ। तुस ईश्वर दी उपस्थिति अनुभव करगे। तुस होर साफ रूप कन्नै जानी लेगे कि जिसलै ईश्वर तुं'दे कन्नै निपटा दे होङन। हुन मेरे सब तों पसंदीदा वचनां चों इक वचन, वचन 21, उस च लिखे दा ऐ कि असां दे लेई, असां दे लेई, असां दे लेई। गलाओ, "मेरे लेई।" जेह्ड़ा पापे कन्नै अज्ञान हा, उसी गी उसने असां दे लेई स्हेई पाप ठर्हाया कि अस उस च होइयै ईश्वर दी धार्मिकता बनी जाइए, असां गी धार्मिकता कन्नै युक्त ते उसदे उदाहरण समझेआ जाए, अर्थात जि'यां असां गी होना चाहिदा ऐ, ते उं'दी भलाई दे कारण स्वीकृत, अनुमोदित ते उं'दे कन्नै स्हेई रिश्ते च। हुन सच्च एह् ऐ कि तुस शायद सारा किश स्हेई निं करा दे ओ, पर ईश्वर दे वचन दी सच्चाई उस सारे गी रद्द करदी ऐ। ते एह् जेह्ड़ी दुनिया ऐ, ओह् तथ्यां कन्नै उलझी रैंह्दी ऐ हमेशा। मेरे कोल किश ऐ जेह्ड़ा उन्हां तथ्यां तो महान ऐ। मेरे कोल ऐ सच। आमीन। मेरे विचार कन्नै एह्दे बारे च बहुती उलझनां न। तत्थ तत्थ हुंदा ऐ ते ओह् असल हुंदा ऐ। एह् मुमकिन ऐ कि शायद डाक्टर ओह् गलांदा होए, कि शायद तुं'दा अधिकारी ओह् गलांदा होए, तुं'दा पति ओह् गलांदा होए, पत्नी ओह् गलांदी हो, पर असां कोल ईश्वर दे वचन दा सच ऐ। तुं'दी पछाण तुं'दे कम्मां उप्पर आधारित निं ऐ। असां दे जरिए भैड़ा बर्ताव करने उप्पर बेशक ईश्वर उसदे बारे च असां कन्नै निपटगे, पर असां कन्नै असां दी पछाण निं बनदी। जे मेरा कोई बच्चा किश गलत कम्म करदा ऐ, तां बी ओह् मायर ही रैंह्ग। जे तुस किश गलत करग, फिर बी तुस ईश्वर दी औलाद ही रैंह्ग। तुं'दे पिता होन दे कारण ओह् तुं'दे कन्नै कम्म करदे रैंह्ग, तुं'दे गी स्हेई बर्ताव सखांदे रौह्ङ। सारा किश उस पर आधारित ऐ जेह्ड़ा यीशु ने कीता हा। असां दे कम्मां उप्पर नेईं। बाइबल दे मताबक असां ने असानी कन्नै आदम दे जरिए पापां गी स्वीकार कीता। असां गी ओह् समझने च परेशानी निं होंदी। ओह् आहो, आदम ने उसी स्वीकार कीता, "में पापी आं।" कुसै गी उस कन्नै परेशानी निं होंदी। पर फिर जिसलै बाइबल गलांदी ऐ कि इक मनुक्ख दे जरिए असां पाप स्वीकार कीता, तां कि'यां इक मनुक्ख यीशु मसीह दे जरिए असां पाप स्वीकार कीता, तां कि'यां इक मनुक्ख यीशु मसीह दे जरिए धार्मिकता नेईं स्वीकार करी सकदा? रोमियो 5, चलो में तुं'दे गी इस चौके च वचन, पसंदीदा वचन 12, "इस करी के जि'यां इक मनुक्ख दे जरिए पाप जगत च आया ते पाप दे जरिए मृत्यु आई, ते उस रीति कन्नै मृत्यु सब मनुक्खां च फैली गेई। कोई उसी रोकने जां उसदी शक्ति तो बचने दे काबिल निं ऐ। इस करी के सब्भा ने पाप कीता ऐ।" एह् सुनी के उस कैंदे हन, "आमीन, आमीन, मिगी आदम तो पाप हासल होया।" वचन 15 पर, "जि'यां अपराध दी हालत ऐ, ओह् जे अनुग्रह दे वरदान दी नेईं।" मनुक्ख दे पतन दी तुलना च उं'दा अनुग्रह बहुता ज्यादा ऐ। कि'यां कि जिल्ले तक मनुक्ख दे अपराध कन्नै बहुते लोकी मरे, ते ईश्वर दा अनुग्रह ते ओह्दा जेह्ड़ा दान इक मनुक्ख दे, अर्थात यीशु मसीह दे अनुग्रह कन्नै होया, बेहतर लोकां उप्पर अवश्य अधिकाई कन्नै होया, उं'दे फायदे दे लेई। उं'दे बाद ओह् फिरी वचन 17 च गलांदे हन, कि'यां कि जिल्ले इक मनुक्ख दे अपराध दे कारण मौत ने उस इक ही दे जरिए राज कीता, ते जेह्ड़े लोकी ईश्वर दा अनुग्रह ते धर्म रूपी वरदान बहुतायत कन्नै पांदे हन, जेह्ड़े उन्हां गी उं'दे कन्नै स्हेई हालातां च आंदा ऐ। हुन सुनो, ओह् जरूरी अनंत जीवन च राज करगे। ओह् जीवन च राजेआं आंगर राज करगे। तुं'दे गी अपना जीवन चंगा नेईं लगदा, तुं'दे गी पता लान दी लोड़ ऐ कि तुस मसीह च कौन ओ। तुसें गी नियमित रूप कन्नै ओह् मन्नना बंद करना ऐ जेह्ड़ा आदम तुं'दे गी दिंदे हन, ते ओह् मन्नना शुरू करना ऐ जिसदे लेई मसीह तुं'दे गी माफ करना चांह्दे हन, तां तुस अपनी जिंदगी च इक राजा आंगर राज करना शुरू करी सकदे ओ। कि'यां कि तां तुस गलाई सकदे ओ, "में ईश्वर दी औलाद आं, इक संयुक्त उत्तराधिकारी, ते शतान, तू अपने झूठां दे जरिए मिगी अपने उत्तराधिकार दे वंचित नेईं करी सकदा। तू मेरे मनै दा इक कूड़ेदान आंगर इस्तेमाल नेईं करी सकदा। ते में अज्ज सारे दे बारे च सोचदे होए दफ्तर नेईं जांग जेह्ड़ा में गलत कीता हा, ते एह् कि में किन्ना भैड़ा हा, मेरे कोलों किन्नियां भुल्लां होइयां हन, ते किस तरह मेरा आध्यात्मिक जीवन किन्ना व्यर्थ ऐ। बल्कि में दफ्तर जांदे हाले अपने विचार आपे चुनगा, ते मेरे ख्याल कन्नै अज्ज में ईश्वर दे कन्नै स्हेई हालातां च हां।" जे तुं'दे कोलों कोई भुल्ल होई ऐ, तां उसदा पछतावा करियै मन्नी लैओ, "ईश्वर, एहो जेहा में कीता हा, इस करियै में शर्मिंदा आं। में उस लेई ब्हाने निं बनांगा। मेरी विनती ऐ कि मिगी माफ करो, मेरी मदद करो, ताकि में उस्सै तरह जारी ना रक्खी सकां।" तुस वचन दा अध्ययन करो, वचन सुनियै, कि'यां कि वचन च ओह् शक्ति ऐ जिसदी तुं'दे गी लोड़ ऐ प्रलोभन तो जित्तन दे लेई। पर इस सारेआं दे बिच तुं'दे गी जानन दी लोड़ ऐ कि तुस कौन ओ मसीह च। 2 समूएल आह्ले पासै चलदे आं। तुं'दे गी किहो जेहा लगदा पेआ ऐ? तुस समझदे ओ ना? सारे लोकी गलाओ, "मेरे ख्याल च में ईश्वर दे कन्नै स्हेई हालातां च हां।" में जानदा कि में ईश्वर दे कन्नै स्हेई स्थिति च हां। अच्छा, ते समूएल 9 एहो जेहा कुछ हुंदा ऐ कि जिसलै तुस उस उप्पर बहुते वक्त तक विचार करदे ओ, तां तुस उसी जानन लगदे ओ, पर बहुते जे लोकी एहो जेहा किश जानन दी कोशिश करा दे हन, जिदे दे बारे च ओह् कदी सोचदे बी निं आ। एह् रेहा ओह् 2 शमूएल। असल च एह् पूरा पाठ पढ़ना जरूरी ऐ इसी समझने दे लेई। में पूरा अध्याय पढ़न दे लेई समें निं कड्ढना चांह्दी, इस करियै में तुं'दे गी दस्सने आह्ली आं कि केह् चल्ले दा ऐ। आओ, वचन 1 गी दिखदे आं। दाऊद ने पुच्छेआ कि शाऊल दे घराने च हुन कोई तक बचेआ ऐ जिसगी में योनातन दे कारण प्रीति दस्सां? एह् उस तो बिल्कुल वक्खरा नेईं ऐ, जि'यां कि ईश्वर दा इत्थै थल्ले दिक्खी के गलाना कि क्या इत्थै धरती उप्पर एहो जेहा कोई ऐ जिदा में यीशु दे कारण भला करी सकां? बिल्कुल ओहो जे हालातां च दाऊद ते योनातन लहू दे समझौते आह्ले हन, ते जिल्ले लोकां दा एहो जेहा रिश्ता हुंदा ऐ इक दूजे दे कन्नै, पुराने नियमां च उसदे उं'दे परिवार दे सारे सदस्य शामिल हुंदे हन। अर्थात जे में तुं'दी चंगी मित्तर हुंदी ते तुं'दा कोई बच्चा मुश्किल च हुंदा, तां कि'यां कि में तुं'दे कन्नै प्रेम करदी हुंदी, में तुं'दे बच्चे दी मदद करदी। तुस समझे करदे ओ ना, योनातन मरी चुके हे, शाऊल मरी चुकेआ हा, दाऊद राजा हा, पर उसदी दिली इच्छा ही आशीष देने दी योनातन दे कुसै बी रिश्ते गी जेह्ड़ा कुत्थै बी हुंदा, खाली योनातन दे लेई अपार प्रेम दे कारण। सो ओह् कुसै गी तुप्पा दा हा सीस देने लेई, ईश्वर बी कुसै गी तुप्पा दे हन। जे तुं'दे गी मेरे उप्पर भरोसा नेईं ऐ, ते यशायाह 30:18 दिक्खो, इसी बेल्ले नेईं, तुस उसी बाद च बी दिक्खी सकदे ओ। उसदे मताबक ईश्वर कुसै एहो जे गी तुप्पा दे करदे हन ते उसदी उम्मीद करा करदे हन जिस उप्पर दया ते अनुग्रह करी सकन, ते ओह् कुसै एहो गी तुप्पा दे करदे हुंदे हन जेह्ड़ा इस गल्ल दा इंतजार ते उम्मीद करा दा होए कि ईश्वर उस पर अनुग्रह करन। सो ईश्वर गला दे हन, में यीशु दे लेई कुसी सीस देवां? जे तुस होशियार होंग तां तुस गलांगे, "मिगी, मिगी, हू, हू।" पर में तुसें गी बिल्कुल सच गलाए करदी आं कि एहो जे निडर बड़े घट्ट लोकी हन जेह्ड़े गलाई सकन कि कि'यां कि अस बड़े खुश हुंदे हन चिथड़े पाई के ते मेजे थल्ले रेंगी के। में कि'यां गलाई दियां कि ईश्वर मिगी शीश देओ? दिक्खो, जे तुस नेईं गलांगे ते कोई ओकड़ा गलांगा। कन्नै लेई जांगा, शायद ओह् में ही होवां। ओह्दे बाद उसी पता चलेआ कि योनातन दा इक मशीबोशत नांऽ दा मुंडा बी ऐ। मिगी खुशी ऐ कि मेरा ओह् नांऽ निं ऐ। ते असल च मोशीबोशत दोवां पैरां तो पंगु हा, ते एहो जेहा तां होएआ जिसलै मैह्ल च खबर आई कि शाऊल ते योनातन मरी गे ते दाऊद आई के काबू च लैने आह्ला हा। शाऊल ने लोकां कन्नै इसी इन्ने वक्त ओह् झूठ बोलेआ हा ते ओह् दाऊद कोला डरदे हे। इस करियै दाऊद ने मशीबोशत गी चुक्केआ ते जिसलै ओह् ओह्दे कन्नै मैह्ल तो नट्ठी ते पौड़ियां तो पेई के पंगु होई गेई। सो इक लोबदार नांऽ दे निक्के जे शैह्र च र'वा दा हा, लोबदार ते लोबदार। ते ओह् असल च चंगी जगह नेईं ही, ओह् चंगी सुनाई बी नेईं दिंदी ही। कि'यां कि दिक्खो, जिसलै तुं'दी तुं'दे बारे च गलत छवि होंदी ऐ, तां तुस इक घटिया जीवन शैली जींदे ओ, चाहे तुं'दे लेई किश होर उपलब्ध हुंदा ऐ। ओह्दा कारण हुंदा ऐ तुं'दा अपने अल नजरिया। ओह्दा कारण हुंदा ऐ ओह् जेह्ड़ा तुस अपने बारे च सोचदे ओ, यानी तुं'दे अपने ख्याल। तुं'दे कन्नै ओहो जेहा हुंदा ऐ जेह्ड़ा तुस विश्वास करदे ओ। आमीन। वचन 6, जिसलै मपीबोशेत, जेह्ड़ा योगदान दा पुत्तर ते शाऊल दा पोता हा, दाऊद कोल आया, तां मूंह दे बल गिरी के दंडवत कीता। दाऊद ने गलाया, "मपीबोशेत।" उन्नै गलाया, "मेरे दास गी केह् हुक्म ऐ?" दाऊद ने उसी गलाया, "डर मत, तेरे प्यो योनातन दे कारण मैं जरूरी ही तेगी प्रीति दसगा, ते तेरे दादा शाऊल दी सारी भूमि तेगी फिरी दिंगा, ते मेरे मेजे उप्पर रोज भोजन करगा।" उस पंगु ने, वचन 8 आह्ले पासै ध्यान देओ, उसने दंडवत करी के गलाया, "तेरा दास केह् ऐ कि तू इस तरह मरे कुत्ते आह्ले पासै नजर करे?" उस इत्थै उप्पर फटाफट समझी जंदे आं कि चाहे ओह् राजा हा, खून दा रिश्ता हा, समझौते दे जरिए ओह् खाई सकदा हा। ते राजा ने उसी जमीन, नौकर, चाकर, सुविधावां बगैरा सारा किश देना हा। उस खाल्ली जाई के मैह्ल दा दरवाजा खड़काना हा। ओह् केल्ला निं गेआ, कि'यां कि ओह् अपने गी दिखदा हा, ओह् एहो जे बंदे दे रूप च जेह्ड़ा पंगु हा। ते एह् उन्हां लोकां आंगर ऐ जिन्हां च नुक्स, असमर्थता होंदी ऐ ते जेह्ड़ा गलतियां करदा ऐ। ओह्दे बाद लिखे दा ऐ, मेरे कोल सच्ची-मुच्ची ओह् सब पढ़न दा वक्त नेईं ऐ, पर अंतिम वचन 13 आह्ले पासै दिक्खो। ते मपीबोशेत यरूशलेम च रक्खेआ हा, कि'यां के ओह् राजा आह्ले मेज उप्पर रोज रुट्टी खाया करदा हा ते ओह् दोवें पैरां पर पंगला हा। एह्दा मतलब केह् ऐ? में राजा दी मेज उप्पर खाई सकदी आं, चाहे मेरे च हल्ले कोई नुक्स ऐ ते मेरे व्यक्तिगत च किश विचित्र गल्लां हन। हल्ले बी केई बारी में अपने मुंहै दे कारण मुश्कल च पौंदी आं। हल्ले बी केई बारी में गुस्से च हुंदी आं ते हल्ले बी केई बारी में ओहो जेही सैह्न शक्ति ते स्नेही निं हुंदी जि'यां मिगी होना चाहिदा ऐ, जां जिसलै में थोह्ड़ी स्वार्थी बनदी आं। में ईश्वर गी मेरे गी माफ करन दा निवेदन करी के उसदे ठीक बाद जाई के राजा दी मेज उप्पर बेही के भोजन करी सकदी आं। में जीवन च राजा आंगर शासन करी सकदी आं, कि'यां कि ईश्वर मेरे दिलै गी जानदे हन। में सच्ची आं ते में उस तरह नेईं रौह्ना चांह्दी, में बदलना चांह्दी आं। इस करियै गलाओ, में ईश्वर कन्नै स्हेई हालातां च हां। हुन ओकड़ी दूई गल्ल जिदे बारे च में अज्ज गल्ल करना चांह्दी आं, इक तरीका जिसदे कन्नै तुं'दे गी सोचना ऐ। सारे लोकी गलाओ, उद्देश्यपूर्वक, "में डर दे सामने निं झुकगा।" असांगी एह् पैह्ले तो समझना चाहिदा ऐ कि डर ने कदी बी पूरी तरह गायब निं होना ऐ। जिसलै बाइबल असांगी गलांदी ऐ कि ईश्वर ने असांगी डर दी आत्मा निं दित्ती, इसदा एह्कड़ा मतलब नेईं कि तुसेंगी कदें डर मसूस निं होग। सच्च तां एह् ऐ कि जिसलै ईश्वर ने बाइबल च मते लोकां गी गलाया कि डरो नेईं, डरो नेईं, डरो नेईं, ओह् बुनियादी तौर उप्पर उन्हां गी गलाए करदे हे कि उन्हां गी शर्तिया डर मसूस होंग। जिसलै उन्हां ने मूसा गी जिम्मेदारी दित्ती, मूसा दा कम्म करन दी ते वादे आह्ले देस पासै इस्राएलियां दी अगुवाई करन दी, उन्हां ने गलाया, "डर नेईं, हिम्मती बनो, ताकतवर बनो।" वचन अंदर ऐ, नियमां दी कताब गी अपने मूंह ते बक्ख ना होन देओ, बल्कि दिन रात उस पर ध्यान देओ। तुगी खाली डरना नेईं चाहिदा ऐ, बहुता हिम्मती बन। बुनियादी तौर उप्पर ओह् उसी गलाए करदे हे, "तुगी अग्गें बधदे रौह्ना ऐ, चाहे तुगी किश बी मसूस होए।" तुस जानदे ओ में तुगी एह् करन आस्तै कैं गलाए करदा ऐ? तुगी इक दिन बाद दूजा कदम चुकदे रैह्ना ऐ ते अग्गें बधदे रैह्ना ऐ। डर शब्द दा मतलब ऐ थरथराना, कंबना, मूंह सुक्की जाना, गोड्डेआं दा जवाब देई देना निं होंदा ऐ। डर कोई भावना निं ऐ, ओह् इक पापी आत्मा ऐ, जेह्ड़ी इक भावना गी जन्म दिंदी ऐ। जिसलै अस गलांदे आं, "में डर दे सामने निं झुकगा", असां दा मतलब होंदा ऐ, "में डर दे पिच्छे निं हटगा।" अस डरी के ओह् पिच्छे हटदे आं। डर दे कारण असां दा विश्वास बधदा निं, कमजोर होंदा ऐ। ते जे अस बहुते वक्त तक उस कन्नै उलझदे हन, असां दा विश्वास बिल्कुल निं बचदा। डरी के पिच्छे ना हटो, तुस शायद कुस एहो जे पक्ष च अग्गें बधदे र'वो जेह्ड़ा तुं'दे गी मसूस होए कि ईश्वर ने तुं'दे गी करने आस्तै गलाया ऐ। किश एहो जेहा होंदा ऐ जिसने लगदा ऐ कि ओह् ओकड़ा कम्म निं करा दा जां फिर लोकां गी ओह् पसंद निं ऐ, तां तुस ओह् कम्म करगे जेह्ड़ा ईश्वर चांह्दे हन तुस करो। तुस शायद अपने निजी दोस्तां गी गवाई दो, अपनी खाती गवाई देंगे जां फिर किश होर। इस करियै जिसलै तुं'दे गी डर मसूस होंदा ऐ, असां गी सब तो पैह्ले प्रतिक्रिया होंदी ऐ पिच्छे हटना। इस करियै जिसलै ईश्वर गलान डर नेईं, असल च उं'दा मतलब होंदा ऐ, चाहे तुसें गी किहो जेहा बी मसूस होए, तुसां इक दे बाद इक कदम चुकदे रैह्ना ऐ ते ओह् करदे रैह्ना ऐ जेह्ड़ा तुसें गी विश्वास ऐ कि में तुसें गी करने आस्तै गलाया ऐ। खाली ओकड़ा तरीका जिस कन्नै तुस डरै गी हटाई सकदे ओ। मसीहा दा डर आह्ले पासै खाली इक्कै मनै दा रुख ऐ ते ओह् ऐ, "में डरगा निं, में निं डरगा।" इस करियै में तुं'दे गी प्रोत्साहित करना चांह्दी आं कि अस उस वाक्य उप्पर ध्यान लाओ ते उसे घड़ी-घड़ी अपने दिलै च घुमाओ, कि'यां कि अपने मनै गी पूरी तरह त्यार करने दे बाद तुस डर दे सामने गोडे निं टेकगे। तुं'दे गी डर होने दे उप्पर ओह्दे अग्गें ना झुकने च मदद लभगी। तुस मेरे कोले सैह्मत ओ ना? मेरे कोलों खाली एह् सुनन दा तुं'दे गी डरना नेईं ऐ, एह् मतलब नेईं, पर जे तुस अपने मनै गी त्यार ते उसी नमां बनांगे, तां जिसलै डर लग्गा, तुं'दे गी याद आंग तुस केह् सोचगे ते कुस उप्पर ध्यान लगांदे आए ओ। ते तुसां ने पैह्ले तो फैसला करी लित्ता होंग कि जिसलै डर आंग तां तुस उसदे सामने घुटने निं टेकगे। केह् तुस ओह् सब करने आह्ले ओ जो ईश्वर चांह्दे हन कि तुस करो? ओह् बनो जेह्ड़ा ईश्वर चांह्दे हन कि तुस बनियै ओह् सब हासल करो जेह्ड़ा ईश्वर चांह्दे हन कि तुं'दे गी लब्भे। बड़े लोकां उप्पर डर राज करदा ऐ। भाग्य बर्बाद होई जंदे हन डर दे कारण। सारे प्रकारां दे डर। डर कि ओह् औखा होंग, डर कि तुं'दे गी ओह् सब करना कल्ले पौंग, डर कि तुस अपनी ख्याति गुआई देंगे, तुस अपने दोस्तां गी गुआई देंगे, तुस कुसै गी चंगे निं लभगे। लोकी समझगे निं। एह् डर कि ईश्वर कोला निं सुना दे। मन्नी लो ईश्वर ना होए। डर, डर, डर। अस डर दे जरिए शैतान गी स्वीकार करदे हन ते अस ईश्वर कन्नै विश्वास दे जरिए स्वीकार करदे हन। सारे डर हुंदे हन विश्वास दा विकृत होई जाना। डर शैतानी किस्म दा विश्वास ऐ। ओह् गलांदा ऐ, "उस उप्पर विश्वास करो जेह्ड़ा में तुं'दे गी गलांदा हां।" किश कम्म निं करगा, तुं'दी विनतियां कुसै कम्मै दियां निं हन। तुं'दी ईश्वर दे कन्नै स्हेई हालत निं ऐ। डर असेंगी हमेशा दसदा ऐ कि अस केह् नेईं ऐ कन्नै केह् नेईं करी सकदे। रोमियो 8:15 च लिखे दा ऐ कि असां ईश्वर दा आत्मा इस करियै ग्रहण नेईं कीता कि असेंगी इक बारी फिरी डर दे बंधन च बंधी जाइए, पर अस ईश्वर दा आत्मा ग्रहण करदे आं ताकि पवित्र जीवन जीन च असां दी मदद लब्भे ते अस निडर बनिए। निडर, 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 वीर ते निडर, हिम्मती। तुं'दी गी उस निक्के जे दायरे च निं रैह्ना चाहिदा ऐ जेह्ड़ा संसार जीवन भर तुं'दे लेई बनांदा रेहा ऐ। तुं'दे गी उस दायरे गी झंझोड़ना ऐ जिल्ले तक ओह् टुट्टी ना जाए, कन्नै तुं'दे गी उस चों बाह्र निकलना चाहिदा ऐ बगैर डर दे जीवन दे पासै। आमीन। में इक निक्के जे बच्चे दी क्हानी सुनी ऐ जेह्ड़ा पंगु हा, ते असल च एह् सच्ची क्हानी ऐ। ते बहुते साल पैह्ले होआ हा, जिसलै बहुती मदद नेईं लभदी ही। उन्ना कुछ बमारियां लेई जि'यां अज्ज ऐ, इस करियै वास्तव च एहो जेहा बहुता किश नेईं ऐ जेह्ड़ा कीता जाई सकदा हा। उस मुंडे दे लेई डाक्टर बी एह् मनदे हे ते उसदी मां ने ओह्दे लेई बनाया इक बक्सा संतरे दे इक डब्बे तो, ते उसदे कन्नै इक रस्सी ब'न्नी ते उसी अपने कमर कन्नै ब'नदी ते ओह् जित्थै बी जंदी उसी कन्नै घसीटी लेई जंदी ताकि उस पर नजर रक्खी सके। ओह् अपने घरै दे कम्मां गी करदी रौंह्दी ते हर बेल्लै उसी अपने कन्नै लेई गै फिरदी। फिर मुंडे च इक आदत पेई गेई कि जेह्ड़ी ओह्दी मां गी गुस्सा दुआंदी ही। ओह् हर बेल्लै अपने डब्बे गी हलांदा रैंह्दा। ओह्दी मां उसी मना करदी, पर ओह्दे कन्ना पर जूं तक ना रेंगदी। केई बारी ओह् इन्नी शक्ति कन्नै उसी ल्हांदा हा कि उसी पलटी दिंदा हा ते ओह्दे बाद फिरी गिरी जंदा हा। मां उसी दोबारा उस च पांदी। क्या दुनिया बी एहो जेही निं ऐ? तुस कदें अपने दायरे तो बाह्र निकलने दी कोशिश करदे हन, ओह् तुं'दे गी दोबारा उसी च पाई जंदी ऐ। संक्षेप च दस्सनी आं, सच गलांदी आं, मेरी बहुती अभिलाषा ऐ कि काश में पूरा ब्यौरा देई सकदी। में एह् क्हानी खाल्ली इक बारी सुनी ऐ। एह् बच्चा एह् करदा हा, करदा रेहा, करदा रेहा, तद तक करदा रेहा जिल्ले तक ओह् आखिरकार उस डब्बे तो निकली निं गेआ ते चलना सिक्खी के उसी हासल निं करी लित्ता इक श्रेष्ठ जीवन, खाल्ली उस करी के उसने अपने डिब्बे गी हलाना बंद करने तो इनकार कीता। तुसां चों किन्नेआं गी इक फैसला करन दी लोड़ ऐ कि तुसां गी अपने डिब्बे गी हलांदे रैह्ने जिल्ले तक कि ओह् टुट्टी ना जाए ते तुस सिखगे किस तरह बौह्ना ऐ, कि'यां खलोना ऐ, कि'यां चलना ऐ, कन्नै किस तरह अपनी दौड़ दौड़नी ऐ। ते तुस ओह् सब किश करगे जेह्ड़ा ईश्वर ने तुं'दे लेई सोचे दा ऐ। तुस स्हेई करगे, चाहे तुस ओह् करन आह्ले कल्ले बंदे कि'यां ना होवो, कि'यां के लोकी असां दे सामने तो बड़े डर चों इक हुंदे हन। ओह् एहो जेहा गलांदे हन ते सोचदे हन, "अस एह् बी निं जानदे कि ओह् कौन हन।" ते अस उ'नें गी अपना जीवन चलान दिन्ने आं। केह् तुसां कदें रुकी के सोचेआ ऐ कि ओह् कौन हन? तुस खाल्ली लोकां गी सुनदे ओ, पता ऐ, ओह् गलांदे हन, "अस इन्ना गी इक साथ निं देई पाई सकदे।" जानदे ओ, ओह् गलांदे हन, "इसदा रिवाज नेईं ऐ।" ओह् गलांदे हन, "अजकल एह्दा फैशन नेईं ऐ।" ओह् गलांदे हन, "इक दिन में सोचेआ हा, एह् ओह् हैन कौन? ओह् मेरा जीवन चला दे हन। ते में एह् बी निं जानदी कि ओह् हैन कौन।" आमीन। पैह्ली बारी कोई गलाए कि ओह्, तां पुच्छो, "ओह् कौन ऐ? मिगी उं'दे नांऽ दस्सो।" सोचने दा नमां तरीका, में ईश्वर दे कन्नै स्हेई हालातां च आं ते में डर दे सामने नेईं झुकगा। मिगी एह् कहना प्यारा ऐ, जित्थै मन जंदा ऐ, मनुक्ख बी पिच्छे चली जंदा ऐ। इसदा मतलब एह् ऐ कि अस पैह्ले कुसै चीज दे बारे च सोचदे आं, उसदे बाद अस कदम चुकदे आं। इस करियै असें गी उद्देश्यपूर्वक किश गल्लां करनियां चाहिदियां ऐ ते जो बी असां दे मनै च आए, उसी सोचना बंद करना चाहिदा ऐ। अज्ज अस मनै दे बारे च शिक्षा दे कन्नै साधन पेश करे करदे हां। मेरे विचार, जिसदी तुं'दे गी लोड़ ऐ, स्हेई तरीके कन्नै सोचना सिक्खो ताकि तुं'दा जीवन बदली सके। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।